यमुना दे कंढै कंढै गौआं पेआ चारदा, पिंड विच मची ऐ दुहाई। मेरे श्याम जी, पिंड विच मची ऐ दुहाई। गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासेआ, दर्शको, राधे राधे। ते गल्ल करचै, इस बेल्लै अस यमुना दे किनारै खड़ोते दे आं, जित्थै कि लोक आवा दे और यमुना पर किश्ती बिच बेहियै यमुना गी पार करा करदे न। और गल्ल करचै, एह् ओह् यमुना ऐ जित्थै कि कालिया नाग रौंह्दा हा। और ओह् कालिया नाग दा इन्ना जैह्र हा कि अगर कोई गौ जां पशु पक्षी उत्थूं पानी पींदा हा ते उस जैह्र कन्नै ओह् मौत गी प्राप्त होई जंदा हा। ते गल्ल करचै ते भगवान कृष्ण इ'यां गै गेंद खेढा करदे हे और गेंद खेढदे खेढदे जेह्ड़ी गेंद यमुना बिच जिस बेल्लै पौंदी ऐ ते भगवान कृष्ण गेंद गी तुप्पने वास्तै यमुना दे बिच छाल मारदे न। और उस बेल्लै जि'यां गेंद तुपदे तुपदे ओह् पानी दे बिच चली जंदे न यमुना च, ते उत्थै इक कालिया नाग रौंह्दा हा, उसी जगांदे न ओह् जानी बुज्झियै बंसरी बजाइयै। ते जेह्ड़ियां कालिया नाग कन्नै नागिनां हियां, ओह् आखदियां न, "श्यामा, तूं इक बारी बाह्र चली जा, कालिया नाग उट्ठेआ ते उन्नै तुगी खाई ओड़ना।" पर भगवान कृष्ण ने उसी नत्थना हा ते उस स्थान उप्परा उसी दूई स्थान उप्पर भेजना हा। भगवान कृष्ण जी पानी दे बिच्चा बाह्र औंदे न और कालिया नाग उप्पर, कालिया नाग गी नत्था करदे न और भगवान कृष्ण ने उसी, कालिया नाग गी, उस स्थान उप्परा दूए स्थान उप्पर भेजेआ हा ते गेंद यमुना चा बाह्र आंदी ही। ते आओ, तुसें इत्थूं दे किश यमुना दे दक्ख दस्सने आं।